होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत ई वीडियो नू कुँड़ुख़ लोक साहित्य गही अर्थ। कुँड़ुख़ लोक साहित्य गही एन्दरा अर्थ मनी इदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। अउला नाम ईरकत कुँड़ुख़ लोक साहित्य गही परिभाषा, कुँड़ुख़ लोक साहित्य एन्दरा बअनर या तो साहित्य एन्दरा बअनर। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ लोक साहित्य गही अर्थ। तो गुचा ओरे नन्दत। साहित्य अउलम तिंकन कि साहित्य ख़ोंड़हा गही आयना तली। पिछला वीडियो नुम तिंकन कि साहित्य एन्दरा हिकी तो ख़ोंड़हा गही आयना तली। अदिन ख़ोंड़हा गही आयना एन्देर बाचका रअनर, काहे कि हुरमी आलर गही उज्जना बज्जना हुरमी ख़क्खरई एरा ले, औंगे बाचका रई ख़ोंड़हा गही आयना तली। तो साहित्य गही अर्थ एन्दरा मनी, तो इदी गही अर्थ रई ख़ोंड़हा मझी ता उज्जना बिज्जना, रहन सहन, रीति रिवाज, ओन्ना मोख़ना अरा संस्कृतिन टूड़ा दरा पुथी रूपे आलर मझी ख़ोंड़हा नू बीजना साहित्य बातारई। तो पुथी नू जे टूड़का रई अद एन्दरा रई, अइय्या पुरखा पचबालर, नम्है पुरखा आलर, पचबालर मला, पुरखा आलर एकासे उज्जा बिज्जा लगियर, अरा अबड़र गही रहन सहन एन्दरा रहचा, रीति रिवाज एन्दरा रहचा, एन्दरा नना लगियर, एन्दरा दव नलख नना लगियर, अबड़ा दिम तो हुरमी तिंगका रई। तो आदिम मंजा केरा अदी साहित्य गही अर्थ, कुँड़ुख़ साहित्य गही अर्थ। नेक्स्ट नाम एरोत कुँड़ुख़ लोक साहित्य एन्दरन बअनर। तो कुँड़ुख़ साहित्य एन्दरन बअनर, साहित्य आलर ही टूड़कन एन्दरा बअनर, साहित्य बअनर, पुथी रूपे चिअना, पुथी रूप चिअना। तो कुँड़ुख़ आलर द्वारा टूड़का पुथिन एन्दरा बअनर, कुँड़ुख़ लोक साहित्य बअनर। कुँड़ुख़र द्वारा टूड़का अब पुथी गुट्ठिन बओत कुँड़ुख़ लोक साहित्य, और हिन्दी गुट्ठिन टूड़का रआ ख़ले अदिन बअदत कि नाम साहित्य अदिन हूँ बअदत। तो कुँड़ुख़ आलर द्वारा, लोक मतलब आलर, तो कुँड़ुख़ आलर द्वारा टूड़का पुथिन एन्दरा बअनर, साहित्य बअनर। साहित्य एवंदा बरन गही मनी, तो साहित्य एंड़ बरन गही मनी, एन्दरा एन्दरा, तो ख़ीरी और डंडी। ख़ीरी मतलब मनी काली गद्य, गद्य नू एन्दरा बरई, कहानी, उपनिषद, इबड़ा गुट्ठी एन्दरा नू बरओ, ख़ीरी नू बरओ। और डंडी मतलब पद साहित्य। पद साहित्य इय्या हूँ डंडी रूपे एन्दरा तिंगका रआ काली, जैसे आलर गही उज्जना बिज्जना पहले एकासे मना लगी, अद डंडी रूपे नू अक्कुन हूँ ख़क्खरई, कुँड़ुख़ डंडी नू एकासे उज्जा बिज्जा लगियर अद ख़क्खरई मला, अलखा चींख़ा लगियर एकासे हुरमी डंडी नू हूँ ख़क्खरई। तो अद पद साहित्य मनो कालो, और ख़ीरी माध्यम नू तेंगनर अद पद साहित्य, गद्य साहित्य। तो इन्ना इन्दम रहचा। नेक्स्ट नाम एरोत अगला वीडियो नू कुँड़ुख़ लोक साहित्य गही उद्भव अरा विकास, यानी कि सिरजन बिरजन एकासे मंजा और एकासे परदिया अदिन नाम एरोत नेक्स्ट वीडियो नू। ने चैनल नू पुना रअदर और चैनल सब्सक्राइब ननके चिके। और ओन्टा कत्था कि वीडियो चाँड़े चाँड़े मल ख़क्खरई दे कारण रई का एन हूँ जोक बेड़ा पोल्दन चिआ, एन्देर का लुड़कुड़ियन एंगा हूँ बस्ताना मनी, औंगे बेड़ा पोल्दन ओथरा तो मुश्किल ती बेड़ा ओथरा दरा एन कमदन वीडियो तो ने पुना रअदर चैनल नू सब्सक्राइब नना चिआ, एन्देर का वीडियो जब भी अपलोड ननोन निमा ले वीडियो ख़क्खरते रओ नोटिफिकेशन के माध्यम थ्रू। अगर सब्सक्राइब मल ननोर होले निमा ले नोटिफिकेशन मल कोरओ और निमा वीडियो पोल्लोर एरा। औंगे नोटिफिकेशन गही लिए वीडियो सब्सक्राइब ननके चिके और वीडियो एकासे लग्गिया कमेंट ननर की तेंगा अरा शेयर एंड सब्सक्राइब हूँ नना चिआ। तो इन्ना के लिए इवंदम और बाकी होरमारिन वीडियो एरा गे धाइन अरा फिर ओंगोन होरमारिन जमे जमे जोहार।